सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम। सब कोई शिव और शक्ति मनोरथ पूर्ण करे। तो महादेव ने सृष्टि की रचना की, बिण टेम रे मों महादेव ने स्त्रियों की संसार की रचना करणी और संसार को ज्यादा से ज्यादा जनसंख्या बढ़ाणी, तो महादेव ने चार लड़कियों बणाई। चार लड़कियों बणाई और चार ही नारियल मेल दिया। चार राजाओं रे ठिकाणा है, राजकंवरों रो ब्याव बुला लिया। तो महादेव ने पहली लड़की बणाई तो उसने पद्मणी के रूप में बणाई। दूजी लड़की बणाई, वा चुतरणी रे रूप में बणाई। तीजी शंखणी रे रूप में बणाई, चौथी डाकणी रे रूप में बणाई। ये चार स्त्रियों, लड़कियों महादेव ने शुरुआत में बणाई। तो चारों ने ही शादी कर दीवी और चारों ने ही राजकंवरों ने परणाई दिया। अब महादेव ने पार्वती जी पूछ्यो कि ए थे चार बणाई ओंरे मों, ओंरा के के नोण है? जणा पहलो पहलो एनोण महादेव कह्यो कि पद्मणी रे पाव केस, जो पद्मणी लड़की है, उने ओळखो कीकर? जणा कह्यो पद्मणी जो लड़की है, बींगे केस है माथे रा जका मतलब जमी पूगोड़ा। पद्मणी रे पाव केस, कड़िये केस चुतरणी, चुतरणी रे है जकी चुतरणी है, बींगा केस है जका कड़ियों नीचा गोडों तक गियोड़ा है। शंखणी है, बींगा केस है जका मोरों तक गियोड़ा है। अन डाकिणी है, बींगे तो खास पटिया चोटी बंधे कोई नी। ए पहलो एनोण लड़कियों रो बतायो। दूजो बतायो के पद्मणी पाव जीमे, पद्मणी एक रोटी खाए, एक मों ही बचाए। पद्मणी पाव जीमे, अधेर जीमे चुतरणी, शंखणी हेर जीमे, डाकणी को कोई पार ही है। ए एनोण। तीजो एनोण बतायो के पद्मणी ने पति प्यारो, चीर प्यारो चुतरणी। पद्मणी ने आपरो पति है, ब्याव कियोड़ो है, आदमी है बो, मतलब बींगे लेखे बो परमात्मा है, बो ही सब कुछ है। पद्मणी ने पति प्यारो, चीर प्यारो चुतरणी। चुतरणी ने अपना कपड़ा प्यारा, गेणो, चुतरणी ने गेणो प्यारो, शंखणी ने अपना कपड़ा प्यारा। डाकणी बी दूजोड़ी रे, चौथोड़ी रे तो को कपड़ा न मेला न कांई को चाहिए। पसे कह्यो पद्मणी ने पलक निद्या। पद्मणी है जकी बा पलक निद्या हुई, मतलब जाग जी हुए कोनी। बींगे कोई घर में ही कोई मतलब पति देव ही कोई उठ्यो तो ही जाग जी ही। एन पद्मणी री पलक निद्या और पोर निद्या चुतरणी। पद्मणी पलक निद्या हूँ जाग जी, चुतरणी पोर, मतलब घंटे दो हूँ तो बा ई जाग जी। अर घर री निंगे आ गई। शंखणी अधरात निद्या, पूरी निद्या डाकणी। बा डाकणी तो हाकड़ो हवा पोर दिन चढ़ी ना उठ। ए ओंग लड़कियों रा एनोण है, महादेव जी पार्वती ने बताया। अर अब आप जान भलो ही बोरी पेसोण कर सको हो। तो महादेव ने पार्वती जी दो ही हमें बो च्यारी लड़कियों परणाई, बोने देखने जे केड़े केड़े ढंगूं चलावे राज। तो जना गया तो बे महादेव एनोण दिया, बे एनोण पहली पहली पद्मणी रे गया। तो पद्मणी रे तो दूजो तीजो हेंग ही ढंग ढालो जोरदार, बहुत बढ़िया राजपाट हो तो चाहे साधारण घर हो तो बहुत अच्छी तरह चले। गया चुतरणी रे तो वो भी बहुत सरासर, मतलब थोड़ो धन लालच रे मो थोड़ो लालच ज्यादा है, वो भी बीहूँ थोड़ो कम। बेरगा गया बी शंखणी रे तो बींगे खासो भलो डेरियो हाले। हंकणी रे तो वो आप ही भूखा तो भूखा, तिरा तो तिरा, हूगी तो हूती रही, ऊभी रही तो ऊभी रही। जो एनोण दिया महादेव, बे हागी हागी मिलिया। बी एनोणों रे माथे बणे, भाई आ पद्मणी है। जो पद्मणी है, बीरो बिल्कुल कुटुंब कम है। चौतरणी रे एक दो औलाद, शंखणी रे दो तीन, डंकणी रे तो बस पार ही है, कोई नहीं। तो स्त्रियों महादेव ने पहली बणाई, पछे चारों 36 लक्षण की बणाई, 36 प्रकार री स्त्रियों है। शुरुआत में चार प्रकार री बणाई, पछे 36 प्रकार री। आज इस कलजुग रे में पूरी 36 प्रकार री स्त्रियों रे में लक्षण 36 प्रकार रा है। जो अपने अपने आज तो हमें हेंग ही एकाकार है, पण तो भी बीरे मो अजे भी फर्क है। धरती बीज नहीं गमायो है, बीरे मो ही सब ही बे ही चल रहा है, वो ही कुटुंब चल रह्यो है। पद्मणी है, शंखणी है, चुतरणी है, शंखणी है, डंकणी है। तो ए स्त्रियों का लक्षण है। और स्त्रियों रे माथे ही घर बार चले। जो जिसरे घर में स्त्री बढ़िया स्वभाव और अकलदार होई, वो घर भी बहुत दूजे तरीके होई। क्यों सब खान पान घर में स्त्री बनावे। जो स्त्री का ही अच्छा लक्षण, अच्छा व्यवहार, अच्छा ढंग, अच्छा होई, तो वो ही शिक्षा बिंगो पूरो परिवार ले ही, बा खान पान बना ही, और बच्चों को तो पूरो पूरो ही वो ही व्यवहार होई, वो ही लेन देन होई, वो ही ढंग ढाल होई। तो पहली पहली शिक्षा, पहलो गुरु, पहली हर इंसान री माता ही होती है। बाद में संसार दूजा गुरु और चाहे विद्यालय जो कहाँ भी जो गुरु बनाओ, बाद में है, पहली शिक्षा गुरु माता ही है। जो माता शिक्षा दे ही, बा ई बींगी औलाद के पूरो परिवार ही बींगी शिक्षा रो ग्रहण करी। तो अच्छो अपनी औलाद तो लारे राखणी तो कोई नी चावे, पण बीरे मोई जेड़ो कोई भी अब आज अच्छो बोले, जो घर में जीकारो देन बोले, तो बीरो छोटो से छोटो बच्चो भी जीकारो देन बोले। अर जो गाल रो व्यवहार चले है, बिन जग्या छोटो बच्चो है, वो गाल काढन बोले। तो कदे ही भी अपने घर में बैठा हो तो शुद्ध बोलणो आदमी ने, जीकारे हूँ बोलणो, अर चाहे छोटो हो मोटो हो, बा अपनी शिक्षा कुण ग्रहण करे? अपने छोटे छोटे बच्चे है, बा अपने परिवार में जेड़ा आप मोटाड़ा बोल ही, बी तरीके ही छोटोड़ा परिवार अपनी नकल करी और बाई भाषा हीकी। अब अंग्रेजी, अंग्रेज है बिन जिग्या बे चाहे अंग्रेजी नी पढ़े तो बे छोटा छोटा बच्चा जो जलमता ही बोलना हीखे ना बे अंग्रेजी ही बोले। क्यों, बा बितरी भाषा ही बा है, तो बे आपोली भाषा है, जोणे ही कोनी। तो आपोली अपना आपो ज्यूं बोलो, आप बोली बोल ही, तो इन जग्या अंग्रेजी बे में समझ में ही को आवे नी, चाहे पढ़ाई करी ना, बा एक अलग बात है। तो जेड़ी शिक्षा मिली, बेड़ी लारे अपनो परिवार, अपनी औलाद, अपना बच्चा, अपना पोता, पड़पोता, बा ही शिक्षा लेही, बी शिक्षा रे माथे ही चलही और बो ही व्यवहार रही, बा ही लेन देन रही। तो इसमें बहुत बड़ी समझदारी रखनी, घर में शुद्ध बोलनो, शुद्ध व्यवहार करनो। आपो घर में बैठा हो के हुणे कोनी, पण अपना बच्चा बे अपनो ही नकल कर रहा है और आपो बोलो बा ही बोली बोली। हाडो रा बचिया हाडे री बोली बोली, मोर को बचियो मोर की बोली बोली। क्यों बो छोटो ने बे बा बोली हिखावे, बे पाड़े बोले, बा ही बोली बोली। आज हमें इता पंखी है, बे आपो आप री पंखी बोली बोले। क्यों के बो बिंगे कोडे दिन रात रहे तो बो हाडा रा बचिया हाडे री बोली बोली, मोर के बचिया मोर की बोली बोली। तो इसमें भाई मेरे सब भाइयों को हाथ जोड़ विनती है, अपने घर में बैठे हुए तो सदा ही शुद्ध बोलनो। और कोई भी कुणी है, किंगो नहीं भी, आपो परपुट की नहीं गलत बोलो नी, बो भी ने गलत लाग कोनी, बो अपने घर रे मो आपो घाटो लो, अपना बच्चा हुणे, अपने सभी परिवार हुणे, तो बो अगलो री कहतोणी है के भाई रंग नी ले तो ही लखण ले रा। चाहे केड़ो भी आदमी हमझदार होयो, सदाई चोर के भेळो बेही तो बो किनाई न किनाई बो भी बींगो संग कर ले। रंग नी बदल्या करे, पण मिनख रा लखण बदल गया करे। तो हर परिवार, हर बुजुर्ग मिनखों ने, हर घर में परिवार है, हर माता पिता रे परिवार री जवाबदारी है शुद्ध बोलणो। सब शिक्षा अपने घर ही आगे हो ही। अब अपनो बच्चो है, अच्छे पढ़ाई करने मेलो, अच्छे बच्चों री संगत में पड़ जे तो बहुत अच्छे संगत में पड़े, और एड़े ही नशेड़ियों री संगत में पड़ जे तो वो भी नशा हीक जे। एड़ों री संगत रे मो के अपनो बच्चो पड़ रह्यो है तो बीने घरे लाओ, बाऊं फंटाओ, कहीं भी करो, अर बा आदत छोड़ानी चाहिए, बच्चों को ध्यान रखनो चाहिए। परिवार को बुजुर्ग मिनखों ने, माता और पिता ने जवाबदारी है, तो बड़ी ध्यान रखनो। सब भाइयों को राम राम, प्रेम भरा राम राम।